रायगढ़ जिला के अंतर्गत नगर पंचायत लैलूंगा के मामला आघू आहे, जिहां मदन मित्तल अउ ओखर पत्नी मंजू मित्तल के निर्मम हत्या हो गए हे, जेखर बर कई समाज सेवी मन द्वारा हत्यारा ला गिरफ्तार करे के मांग करे जात हे। आप मन ला बता दन, लैलूंगा के मदन मित्तल अउ ओखर पत्नी मंजू मित्तल के गला घोंट के निर्मम हत्या करे के मामला आघू आहे, जेमा लैलूंगा के सब्बो चौक चौराहा आवागमन बंद करके आरोपी के गिरफ्तारी के मांग आम जनता से लेके कई समाज सेवी संगठन के द्वारा करे जात हे। ये घटना के सूचना मिले के बाद आसपास के लोगन म दहशत अउ शोक के माहौल देखे बर मिलत हे। रवि भगत के कहना हे कि अपराधी मन के जल्द से जल्द गिरफ्तारी करे जाए। व्यवसायी बहुत सम्माननीय हमर आदरणीय मदन मित्तल जी और ओकर श्रीमती जी के लुटेरा डकैत मन के द्वारा निर्मम हत्या के गिस हे, ओकर विरोध में अभी तक पुलिस हर अपराधी मन ला पकड़ नहीं पाइस हे। ओकर विरोध में हम सब लैलूंगा वासी मिल के चक्का जाम करते हुए मांग करत हन कि जल्दी से जल्दी गिरफ्तारी हो, और जब तक गिरफ्तारी नहीं होही, लैलूंगा में कोई ना कोई रूप से अलग-अलग चरणबद्ध से यहाँ आंदोलन चलते रही। और पुलिस प्रशासन जितना जल्दी हो सके छत्तीसगढ़ के पुलिस लगाए, फोर्स लगाए, देश के जितना वो पावर लगाना है लगाए, और मदन मित्तल जी के हत्यारा मन गिरफ्तारी होना चाहिए, ये हमारा आज लैलूंगा वासी मन के मांग है। नगर के जो है समाज सेवी और वरिष्ठ हमारे कांग्रेसी नेता, हमारे सहयोगी भाई मदन मित्तल और उनकी धर्मपत्नी का जो मर्डर हो गया है, उसकी शीघ्र गिरफ्तारी के लिए हमारे नगर के सभी वर्ग के लोग, व्यापारी और जितने भी संगठन हैं, सामाजिक संगठन, सब की ओर से ये आयोजन किया गया है। और इसमें पूरे नगर के लोग, बिना राजनीतिक दल के, सभी लोग शामिल हैं। जब तक उनकी गिरफ्तारी नहीं होगी, तब तक ये सांकेतिक धरना प्रदर्शन चलता रहेगा।